वेलकम टू आवर यूट्यूब चैनल। तो आपण मोर ओडिया स्थान मान यूट्यूब चैनल को अनेक अनेक शुभेच्छा और अभिनंदन। तो आज आम जानवा रसगोल्लार गपटी माने ता स्टोरीटी आज आम जाना और किसी सर्ट क्वेश्चन आंसर जाना जहाँफल कि रसगोल्लार डिटेल्स टी बुझीपर। तो ये भिडियो में केवल रसगोल्लार गपटी कहबी और रसगोल्लार किसी सर्ट क्वेश्चन आंसर कहबी। तो नेक्स्ट भिडियो में रसगोल्लार विषय वस्तु तार दीर्घ प्रश्न उत्तर आनी। तो आज आम जानवा रसगोल्लार कौन स्टोरीटी फास्ट जाना। तो स्टोरी कौन अच्छी ना रसगोल्लार किए लिखी ना दीनकृष्ण दास लिखी समय सीमिके लिखी ना समय सीमिके दिव्य माने से समय सीमिक राजा किए ना दिव्य सिंहदेव राजे थे। दीनकृष्ण दास समय सीमिक कवि अच्छा उपेन्द्र भंज। तो गपटी फास्ट आम जानवा टी रसगोल्लार रचना प्रसंग में ओडिशार लोक साहित्य अनेक किंवदंती कहुई माने कौन कहले से रसगोल्लार रचना प्रसंग में ओडिशार लोक साहित्य अनेक किंवदंती रही। फास्ट किसी पढ़ी दूसरी तापर बुझेबी। रसगोल्लार रचना प्रसंग में ओडिशार लोक साहित्य अनेक किंवदंती कहुई। रसगोल्लार रचना होगापर कवि दीनकृष्ण ताको अत्यंत जत्नर सहित कोमल पत्र द्वारा परिविष्ट कराई गजपति दिव्यदेव राज्य को आनी दरबार कौन से आनी। पंडित रसिकगण दास कौन आनी पचार दीनकृष्ण रसगोल्ला आनी कहते। यह शुणी पंडित मानक झीर कौन नाल निर्गत होता जहाँ मात्र दीनकृष्ण रसगोल्ला काव्य को बाहर कर राजा दरबार उपस्थित कराई। तो ये सी कौन कहला ना रसगोल्लार रचना प्रसंग में ओडिशार लोक साहित्य अनेक विभिन्न प्रकार भिन्न कौन भिन्न लोक मैंने भिन्न भिन्न मत दिखती समस्त इच्छा। तो रसगोल्लार काव्यटी जो से किए लिखी ना दीनकृष्ण दास लिखी से कौन करते ना रसगोल्लार रचना करापर से समय कवि मैंने माने राजा मान जो कवि मैंने जो रचना करते हैं से प्रथम नहीं कौन राजा मान सम्मुख आगे जा प्रस्तावन करते माने से कविताटी काव्यटी को कौन गान करते समस्त मत है कौन हुए ना रचना कराई। रसगोल्लार रचना होगापर कवि दीनकृष्ण ताको अत्यंत माने जो रसगोल्ला से लिखि सारे तार कौन से राजा दरबार को ने। तो से कौन कहते ना एक सुनेली तंबा एक पात्र तापर कदली पत्र पकाई तापर कौन जो काव्यटी को थोई तापर कौन एक घोरे गोटे वस्तु नहीं जाते। तो जिते राजा दरबार को जाते समस्ते बस पंडितगण से रसिक हिसाब से कौन पचार माने दासे कौन आनी पचार दासे कौन कहते मु रसगोल्ला आनी। तो कौन अच्छी ना जीशु जो पात्रटी नहीं जाइए समस्ते देखी बोधे से किसी खाद्य पदार्थ आनी। तेणु पंडित जो रसिकगण समस्ते बसी थे पचारे दासे कौन आनी हो। तो दिव्यसिंह उत्तर दे दिव्यसिंह नुह दीनकृष्ण दासे कहले कि मु रसगोल्ला आनी कहले। तो जहाँ शुणापर पंडित जो रसिकगण थे जीवर कौन लाल निर्गत है मात्र कहे मात्र दीनकृष्ण रसगोल्ला काव्य को बाहर कर राजा दरबार उपस्थित कराइले। राजा दिव्यसिंहदेव रसगोल्ला काव्यर अपूर्व माधुरीमा प्रभावित होता नाम वर्णित करते। दीनकृष्ण आदेश देते जे कवि दीनकृष्ण राजा को आनी स्पष्ट कौन दीनकृष्ण राजा को आदेश को कौन स्पष्ट भाव प्रत्याख्यान करते। सेहीपरि कवि सम्राट उपेन्द्र भंज काव्यर नामकरण संपर्क में केतक परिवर्तन दीनकृष्ण को कहते। तो से कौन कहले तो पंडित मान कौन नाल निर्गत है कौन है ना दीनकृष्ण दास तापर जो घोरे आनी से बाहर करके राजा सम्मुख जाए राजा सम्मुख ने जाकि रसगोल्ला काव्य को गान करते। तो गान करने फल जो अपूर्व माधुर्य देखी दिव्यसिंहदेव रसगोल्ला कौन कहते ना तम ना नक मो ना कौन काव्यर नामकरण वर्णित करे। से समय कौन था ना राजा मैंने जो थे काव्य कविता पंडित मैंने से जो लिखती कविता बा काव्य सबू से कहे से समय कि राजा मैंने कहे कि तुम्हें ना करदेवाई किसी कहे। तो से कले करेंगे ना कौन नहीं। तो ये समय एमती कौन दीनकृष्ण दिव्यसिंहदेव यार जो रसगोल्लार काव्यर अपूर्व माधुर्य देखी से क्या दीनकृष्ण दास को कहले कि मो ना वर्णित करने माने मु रसगोल्ला लिखी बोले नाटी कौन रचयिता जगह मो ना दीनकृष्ण हटाई दिव्यसिंहदेव को लिखा कहते। मात्र यही आदेश को से कौन कि दीनकृष्ण दास स्पष्ट भाव में प्रत्याख्यान करते। सेहीपरि कवि सम्राट उपेन्द्र भंज कौन से राजा दरबार उपस्थित थे। तो काव्यर नामकरण संपर्क में केतक परिवर्तन आने दीनकृष्ण को कहते माने जो काव्य रसगोल्ला काव्यटी रचना कर। तो ये किए थे उपेन्द्र भंज थे से कहले कि रसगोल्ला हटाई तार अन्य कौन नाम रचना करने मात्र जो दीनकृष्ण कहते
ମାତ୍ର ଦୀନକୃଷ୍ଣ କ'ଣ କହିଲେ ନା ଏହାର କାରଣ ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟକୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଜୀବନ ଚରିତ୍ରକୁ ମୁଁ କେନ୍ଦ୍ର କରି କ ଅନୁପ୍ରାସରେ ରଚିତ ଏବଂ କରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଥମ ଛାନ୍ଦରେ ଥିବା ସମସ୍ତ ପଦ ଓ ପାଦର ଆରମ୍ଭ ଏବଂ ଶୀର୍ଷକ ଅନୁପ୍ରାସ ନିୟମ ଦ୍ୱାରା ଆବଦ୍ଧ ଅଟେ। ତ ସେ କ'ଣ କରିଥିଲେ ନା ଆଦ୍ୟ ଗ୍ରନ୍ଥ କରୁ ଆରମ୍ଭ କରି କରେ ଶେଷ କରିଥିଲେ। ତ ତେଣୁ ସେ ଭାବିଲେ କ'ଣ ଏଇ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଏଥିରେ କ'ଣ ଥିଲା ନା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଜନ୍ମ ଚରିତ୍ର ବୃତ୍ତାନ୍ତ ଏଥିରେ ବର୍ଣ୍ଣିତ ହୋଇଛି ଯେଉଁ ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟରେ। ତ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ତାର ନାଁ କହିଲେ ନାଁ ଚେଞ୍ଜ କରିବାକୁ, ତ ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ମଧ୍ୟ ମନା କଲେ। ମାତ୍ର ଦୀନକୃଷ୍ଣ ତାହା ସେପରି ନ କରି ଏପରି କଲା ଫଳରେ ହୁଏତ କାବ୍ୟର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ କ'ଣ ହାନି ଘଟିପାରେ ବା ଭଲ ଆଉ ଲାଗିବନି କାବ୍ୟଟି, ସେଥିପାଇଁ ସେ କ'ଣ ମଧ୍ୟ ମନା କରିଥିଲେ। ଏହାପରେ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କ ମଧ୍ୟ ଶପଥ ନେଇଥିଲେ କି ରାଜାଙ୍କୁ ସେ ଶପଥ କରି କହିଥିଲେ କି ମୋତେ 7 ଦିନ ସମୟ ଦିଆଗଲେ ମୁଁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଜୀବନ ଚରିତ୍ରକୁ ନେଇ ଏକ କାବ୍ୟ ରଚନା କରିବି ଯାହା ଆଦ୍ୟ କରୁ ଏବଂ କରେ ମଧ୍ୟ ପ୍ରାନ୍ତ ସମାପ୍ତ ହେବ। ସେ ନିଜର ଶପଥ ପୂରଣ କରି କଳା କୌତୁକ କାବ୍ୟ ଲେଖିଥିଲେ। ତ ଜାଣିପାରିଲ ରସକଲ୍ଲୋଳର ଗପଟି କ'ଣ। ସେ ଯେଉଁ ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ମଧ୍ୟ କ'ଣ ରସକଲ୍ଲୋଳ ନାଁକୁ ଚେଞ୍ଜ କରିବାକୁ ମନା କରିଥିଲେ। ତ ଇଏ କି ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ରାଗି କିଛି କହିଲେ, ରାଜାଙ୍କୁ କହିଲେ କି ମୋତେ 7 ଦିନ ସମୟ ଦିଅ, ତ ମୁଁ କ'ଣ ଜୀବନ ଚରିତ୍ର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ସେହିପରି ଭାବେ ଜୀବନ ଚରିତ୍ରକୁ ନେଇ କାବ୍ୟର କରୁ ଆରମ୍ଭ କରି କରେ ଶେଷ କରିବି। ତ ସେ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ ନା କଳା କୌତୁକ। ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ଲେଖିଥିଲେ ରସକଲ୍ଲୋଳ, ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ଲେଖିଥିଲେ କଳା କୌତୁକ। ତ ଏତିକିରେ ରସକଲ୍ଲୋଳର ଗପଟି ସରୁଛି। ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା କ'ଣ ନା ରସକଲ୍ଲୋଳ କିଛି ସର୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଜାଣିବା। ମୁଁ ଏଇଟା ଏମିତି ଜଷ୍ଟ ବୁଝିବା ପାଇଁ କରିଦେଇଛି। ତାପରେ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଦେବି ରସକଲ୍ଲୋଳ ଦୀର୍ଘ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର। ତ ଜାଣିପାରିଲେ ଗପଟି। ତାପରେ ଏବେ ଜାଣିବା କ'ଣ ନା ରସକଲ୍ଲୋଳ କିଛି ସର୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଜାଣିବା ପାଇଁ। ରସକଲ୍ଲୋଳ କିଏ ଲେଖିଥିଲେ ନା ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ଲେଖିଥିଲେ। ରୀତିଯୋଗୀୟ ବୈଷ୍ଣବୀୟ ଧର୍ମାବଲମ୍ବୀ କବି ହେଉଛନ୍ତି କିଏ ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ। ତ ଜାଣିପାରିଲ ରୀତିଯୋଗୀୟ ଯେଉଁଟା ଭଞ୍ଜ ଯୁଗ ସେଇଟା ଅଳଙ୍କାରିକ ଯୁଗ ଏଇଟା। ତ ସେ ସମୟରେ ସେ ଯେଉଁ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମାବଲମ୍ବୀ କିଏ ଥିଲେ ନା ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ଥିଲେ। ସେ କେଉଁଠି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ନା ସେ ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲା ଅନ୍ତର୍ଗତ ଜଳେଶ୍ୱର ଠାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ଏହି କାବ୍ୟଟି କ ଆଦ୍ୟ ଅକ୍ଷର ନିୟମରେ ରଚନା କରାଯାଇଛି। ତ ଯେଉଁ ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟଟି କେଉଁଥିରେ ରଚନା କରାଯାଇଛି ନା କ ଆଦ୍ୟ ଅକ୍ଷରରୁ ନିୟମରେ ରଚନା କରାଯାଇଛି। ଏହି କାବ୍ୟରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବାଲ୍ୟ ପୌଗଣ୍ଡ ଓ କୈଶୋର ଅବସ୍ଥାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିବା ସହିତ ଗୋପୀ କୃଷ୍ଣ ଓ ରାଧାକୃଷ୍ଣ ଲୀଳା ବର୍ଣ୍ଣନା କରି ଏହି କାବ୍ୟରେ ଆରମ୍ଭରେ ଏହି କାବ୍ୟରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବାଲ୍ୟ ପୌଗଣ୍ଡ ଓ କୈଶୋର ଅବସ୍ଥା ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି ଏବଂ ତା ସହିତ ଗୋପୀକୃଷ୍ଣ ରାଧାକୃଷ୍ଣ ଲୀଳା ବର୍ଣ୍ଣନା ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ଯେଉଁ ରସକଲ୍ଲୋଳ ଆମର କ'ଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଜୀବନ ଚରିତ୍ର ଉପରେ ନେଇ ଆଧାରିତ ହେଇଛି, ଏଇଟା ଲେଖା ହେଇଛି ନା, ତେଣୁ ତା ଅବଭିୟସଲି କ'ଣ ହେବ ନା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ବାଲ୍ୟଲୀଳା, ତାଙ୍କ ପୌଗଣ୍ଡ, ତାଙ୍କର କୈଶୋର ଅବସ୍ଥା ଏବଂ ଗୋପୀକୃଷ୍ଣ ଏବଂ ରାଧାକୃଷ୍ଣ ଲୀଳା ସବୁ ଏଥିରେ କ'ଣ ବର୍ଣ୍ଣିତ କରାଯାଇଛି। ଏହି କାବ୍ୟରେ ଆରମ୍ଭରେ ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସେ କ'ଣ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି, ମାନେ ଯେଉଁ ଆରାଧ୍ୟ ଦେବତା ତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଯେଉଁ କାବ୍ୟଟି ଲେଖିଛନ୍ତି, ତ କିଏ ନା ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସେ ପ୍ରଥମେ ସ୍ମରଣ କରିଛନ୍ତି। ତାପରେ କ'ଣ କହିଲେ ନା ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟକୁ ରାଜା ଦିବ୍ୟସିଂହ ଦେବ ନିଜ ନାମରେ ବର୍ଣ୍ଣିତ କରିବା ପାଇଁ ଆଦେଶ ଦେଇଥିଲେ। ମାତ୍ର କବି କ'ଣ ଏହାକୁ ସ୍ୱୀକାର କରିନଥିଲେ। ତ ଯେଉଁ କହିଥିଲେ ମୋ ନାଁରେ କରିବାକୁ, କିଏ ଦିବ୍ୟସିଂହ ଦେବ କହିଥିଲେ ମୋ ନାଁରେ ବର୍ଣ୍ଣିତ କରିବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ତାକୁ କ'ଣ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ମନା କରିଦେଇଥିଲେ। ତ ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟଟିର ହରିବଂଶ ହେଉଛି ମୂଳ ଉତ୍ସ। ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟଟିର ମୂଳ ଉତ୍ସ କିଏ ହେଉଛି ନା ହରିବଂଶ, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଜନ୍ମ ବୃତ୍ତାନ୍ତ। ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟକୁ ଅନୁସରଣ କରି ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କଳା କୌତୁକ କାବ୍ୟଟି ସୃଷ୍ଟି କରିଥିଲେ। ତ ପଢ଼ୁଛି କୋଶ୍ଚିନ୍। ତ କୋଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ଆଣୁଛି କି ଯେମିତିକି ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସ ରସକଲ୍ଲୋଳ ଲେଖିଥିଲେ, ତାକୁ ଅନୁସରଣ କରି କିଏ ଏବଂ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କେଉଁ କାବ୍ୟଟି ରଚନା କରିଥିଲେ। ତ ଲେଖିବ ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟକୁ ଅନୁସରଣ କରି ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କ'ଣ ଲେଖିଥିଲେ କଳା କୌତୁକ କାବ୍ୟଟି ହିଁ କ'ଣ ସେ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲେ। ତାର କ'ଣ କହିଲା ନା ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟକୁ ଶୁଦ୍ଧ ସଂସ୍କରଣ କରିଥିଲେ କିଏ ନା ଡକ୍ଟର ଆର୍ତ୍ତବଲ୍ଲଭ ମହାନ୍ତି। ଯେଉଁ ରସକଲ୍ଲୋଳ କାବ୍ୟଟି ସେ କ'ଣ ଲେଖିଦେଇଥିଲେ ସିନା ଦୀନକୃଷ୍ଣ, ତାକୁ ଶୁଦ୍ଧ ସଂସ୍କରଣ ଠିକ୍ କେଉଁଠି କ'ଣ ଲାଗିବା ଉଚିତ ସବୁ କିଏ କରିଥିଲେ ନା ଡକ୍ଟର ଆର୍ତ୍ତବଲ୍ଲଭ ମହାନ୍ତି କରିଥିଲେ। ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସଙ୍କ ରାଜା କିଏ ଥିଲେ, ମାନେ ତାଙ୍କ ସମୟସୀମା କିଏ ଥିଲେ, ଯେମିତିକି କିଏ ଦିବ୍ୟସିଂହ ଦେବ ଥିଲେ। ଯେମିତିକି ଆମେ କହୁଛୁ କ'ଣ ସାରଳା ଦାସଙ୍କ ରାଜା ତାଙ୍କ ସମୟସୀମା କିଏ ଥିଲେ କପିଳେନ୍ଦ୍ର ଦେବ। ସେମିତି ଦୀନକୃଷ୍ଣ ଦାସଙ୍କ ତାଙ୍କ ରାଜା ସେହି ସମୟ ଯେଉଁ ରାଜା ଯିଏ ଶାସନ କରୁଥିଲେ ତାଙ୍କ ସମୟସୀମା କିଏ ଥିଲେ ନା ଦିବ୍ୟସିଂହ ଦେବ ଥିଲେ। ରସକଲ୍ଲୋଳ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରଥମେ ଜନ୍ ବିମସ ଜଣେ ବିଦେଶୀ ଆଲୋଚକ କରିଥିଲେ। ରସକଲ୍ଲୋଳ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରଥମେ କିଏ କରିଥିଲେ ନା ଜନ୍ ବିମସ ଜଣେ ବିଦେଶୀ ଆଲୋଚକ ଏହା ଉପରେ ଅବିଚଳିତ କରିଥିଲେ। ତାପରେ କ'ଣ କଲେ ନା ଐତିହାସିକ ବିନାୟକ ମିଶ୍ର ରସକଲ୍ଲୋଳକୁ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ସହିତ ତୁଳନା କରିଛି। ତ ଏକ ମାର୍କ ମଧ୍ୟ ପଢ଼ିଛି କି ଯେଉଁ ରସକଲ୍ଲୋଳକୁ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ବୋଲି କିଏ କହିଛନ୍ତି। ତ ଐତିହାସିକ କିଏ ନା ବିନାୟକ ମିଶ୍ର ରସକଲ୍ଲୋଳକୁ ଗୀତ ଗୋବିନ୍ଦ ସହିତ ତୁଳନା କରିଛନ୍ତି। ତ ରସକଲ୍ଲୋଳ ପ୍ରଥମ ଛାନ୍ଦଟି ଆଦ୍ୟଗ୍ରନ୍ଥ କ ନିୟମରେ ରଚିତ। ତ ରସକଲ୍ଲୋଳ ଜାଣିଛ ତାର ପ୍ରଥମ ଛାନ୍ଦଟି କ'ଣ କ ନିୟମରେ ହିଁ ରଚିତ ହୋଇଅଛି। ଏହି କାବ୍ୟରେ ପ୍ରଥମ ଛାନ୍ଦରେ ପୁରୀକୁ କମ୍ବୁ କଟକ ବୋଲି କୁହାଯାଇଥିଲା। ତ ଏହି ଯେଉଁ କାବ୍ୟଟି ଲେଖାଯାଇଛି ତାର ପ୍ରଥମ ଛାନ୍ଦରେ କ'ଣ ପୁରୀକୁ କମ୍ବୁ କଟକ ନାମରେ ବର୍ଣ୍ଣିତ କରାଯାଇଥିଲା। କବିତା ବନିତା କବିତା ପିତା ଏହା 34 ଛାନ୍ଦରେ ବର୍ଣ୍ଣିତ।
नवम छंदरे जो 34 छंद जो यहाँ कौन रसकल्लोल के छंद विशिष्ट 34 छंद विशिष्ट एवं 22 पद। तो विभिन्न छंदरे भिन्न भिन्न पद आदृत होती जो रसकल्लोल 34 छंद विशिष्ट 22 पद एवं बदि भी रीति रचित होती। तो एमती नवम छंदर कौन लिखाई ना कवि प्रथम राधानाम व्यवहार कर अष्टादश छंदर कंसर बोध वर्णना कर भाव कौन कहला ना द्वितीय छंदटी चोखी भाग में रचित ये कौन प्रथम छंदटी था कौन वैदर्भ रीति ये कौन द्वितीय छंदटी चोखी भाग में रचित। द्वितीय छंदे श्रीकृष्ण जन्म नामकरण वर्णना होती। कुश केतु शब्द अर्थ हो ब्रह्म ब्रह्मा पृथ्वीर दुख विष्णु को जन भगवान विष्णु छाती श्रीवस्त्र पदजात होते। तथा कौन ना ओडिया काव्यधारार विशिष्ट काव्य जुग हो रीतिजुग। ओडिया काव्यधारार विशिष्ट काव्य जुग हो कौन रीतिजुग। यही जुग अलंकार जुग नाम परिचित। दीर्घछंद युक्त बहुल अलंकार और नाना प्रकार श्रृंगार चेतना और संगीत भरा ललित शब्द और अर्थ गौरव प्रक्षेपक पुराण कथा और काल्पनिक कथावस्तु कौन ए काव्य रचना थिला। ये जुगर काव्यर वैशिष्ट्य तो कहना कौन एत जुग अच्छी किंतु कौन काव्य जो प्रधान जुग कौन रीति जुग जाए अलंकार जुगर कौन ना से समय से जो उपेन्द्र भंज थे से कौन लिखते ना प्रायतः से प्रथम करते ना दीर्घछंद युक्त बहुल अलंकार और नाना से प्रथम कौन अलंकार प्रयोग घटाई काव्य रचना करते जहाँफल कौन माधुर्य सहित प्रायतः देखिए जो सी रचित वैदेशी विलास उपेन्द्र भंजगर ये सब कौन ठीक से पढ़ी बुझी हेनी से आम सार मैंने कहते कौन जिते जो रीतिजुगीय काव्य पढ़ा हेल्ले आइदर रीतिजुगीय काव्य पढ़ा गले आम मन कौन जो आम सहित कौन नारी सहित डिक्शनारी ये दुईटी नारी एवं डिक्शनारी रहा उचित जहाँफल कौन आम रीतिजुगीय काव्य सब बुझीपर। तो ये जुग अलंकार जुग नाम परिचित। तो बुझीपारा भक्त कवि दीनकृष्ण दास खोर्धा राज्य दिव्यसिंह देव समय समय करते से सुवर्ण रेखा नदी तीर जलेश्वर कटक जन्मग्रहण करते। तो बुझीपारा तापर अच्छी कौन दीनकृष्ण दासर किसी रचनावली तो कौन था ना मधुमंगल जगमोहन छंद पातत्राण तहसीता रस विनोद रसकल्लोल प्रस्ताव सिंधु गुंडीचा विजय गुणसागर धर्मसागर भूतकली ये सब कौन थी ना दीनकृष्ण दास रचनावली से कौन कौन लिखी। तो ये रसकल्लोल गपटी जापार और तार